बरपारकर जे भूरिन बिटुन का असांजो प्यारो दोस्त खूबसूरत शायर अब्दुल गफ़ार दर्स जी चूंड आहे फयाज़ दर्स जो गज़ल। पिरी हाणे मुंहिंजो मिलण याद ईंदई, ॾही टहक मूंसां खिलण याद ईंदई। कॾहिं शाम वेले तो माणा कया थे, अकेलो अकेलो रोअण याद ईंदई। जॾहिं दर्द तोखे सटींदो पियो हर हर, पिरी गीत मुंहिंजा पढ़ण याद ईंदई। पढ़ी गीत मुंहिंजा किरी लुढ़क पवंदई, वरी शहर हिकिड़ो लिखण याद ईंदई। जॾहिं मां ख्वाबनि में तोसां ई मिलंदुसि, भरे छिरक जागी पवण याद ईंदई। मरण जो वरी शौक़ तोखे ई थींदो, पिरी पोइ वापसि जीअण याद ईंदई। जॾहिं तो ते पागल हुअसि आऊं जाना, इहे मौज मस्तियूं करण याद ईंदई। निहारींदे राहूं किथे दर्स आहीं, हली कोन सघंदे हलण याद ईंदई। पिरी हाणे मुंहिंजो मिलण याद ईंदई, ॾही टहक मूंसां खिलण याद ईंदई।